खे मज़बूत कयो, पंहिंजे निस्बत खे मज़बूत कयो, दुनिया तुरंगी जे ॾट में फिरे भले मकर में न अचो, पंहिंजी दामन खे बचायो, जेतिरो पुॼे ओतिरी सुने नबी सां ताल्लुक़ ऐं निस्बत खे क़ाइम कयो। दुरूद शरीफ़ घणो पढ़ो, दुरूद शरीफ़ घणो पढ़ो, दुरूद शरीफ़ घणो पढ़ो, दुरूद शरीफ़ घणो पढ़ो, रब जी रहमत वसी करे, गुनाह जी माफ़ी मिली पवे। जेको दुरूद पढ़ंदड़ हूंदो इंशाअल्लाह ताला उन्हीं जे दिल जी तार मदीने के सां जुड़ियल हूंदी। शैतान खे ताक़त नाहे दुनिया तार खे घाटा करे सघे। मोहब्बत वारी की तार, दुरूद शरीफ़ पढ़ंदड़ वारे की तार, उन्हीं जो ईमान सलामत, उन्हीं की तार मज़बूत ऐं मज़बूत आहे। दुआ इहा तव्हां खे कयां थो, असांखे दुआ कयो त ख़ैर सलामत सां फितननि जो वक़्तु आहे, ॾुखियो दौर आहे, नफ़्सा नफ़्सी जो दौर आहे। मुंहिंजा सुहिणा शरइनी फितननि जे वक़्त में तव्हां असांजा ईमान बातिनी भाड़ेलनि खां रब महफूज़ फरमाए। असांजा नंग, असांजी सिहत, असांजी जानू ज़ाहिरी बातिनी अदूबनि हासिदनि शैताननि खां महफूज़ फरमाए। रब करीम कंदो त सदा ख़ुशि हूंदो, सदा आबाद हूंदो। मालिक जे मोहब्बत सां अल्लाह